नाज़रीन, अवामी नींद में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त अचे तव्हांखे सुबुह देर में ख़बर ॾींदा आहियूं त सुबुह देर लॻ ॻोठ लाल बख्श चीणो जी चीणा बिरादरी जे औरतनि मर्दनि मासूम ॿारनि क़ुरान पाक मथे ते रखी मसमात पीरसन औरत अरबेली मसमात शकीला मसमात सलमा गुलाम कादिर इम्तियाज़ ऐं ॿियनि एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। हिननि दाईंदे चयो त 28 ॾींहं अॻु मक़तूल जंसार जो फाओ टंगियल लाश मक़तूल जे ॻोठ जे भरिसां अंबनि जे बाग़ में हथायो हो। मक़तूल जे वारसनि इलाइक़े जे केतिरनि माण्हुनि खे गिरफ़्तार कराए तशद्दुद करायो। पीरसन औरत अलबेली चयो त मुंहिंजो पुटु महिरबान अली खे सुबुह देरो पुलिस खां 20 सतार सामेटियो। हसन बख्श शबीर वारनि सख़्त तशद्दुद करायो, जंहिंमां का बि साबिती न मिली अथसि। असां 4 दफ़ा हिननि ॾांहुं क़ुरान पाक ऐं चङा मुड़ुस मेड़ वठी वियासीं त असांजो हमरा तव्हांजे खून में मुलवस न आहे। असांखे आसरा ॾींदा रहिया, तव्हांजो हमरा छॾाईंदासीं, सब्र कयो। हिननि चयो त असां मिसकीन आहियूं, घर बि ॾठल आहे, मज़दूरी करे पेट गुज़र कंदा आहियूं। गिरफ़्तार थियल जे पीरसन अमड़ दम जी मरीज़ आहे। हिननि आला इख्तियारनि खां मुतालबो कयो आहे त क़ुरान पाक जे सदके मक़तूल जंसार जे असल कातिलनि खे गिरफ़्तार करे इंक्वायरी कराए बेगुनाह क़त्ल थियल महिरबान अली खे आज़ाद करे इंसाफ कयो वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।